जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कइसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। त आज हमन जाथन सब्जी मार्केट, काबर कि मोर दोनों चाची नइ हे, गाँव गे हे, तेकर सेती हमन आए हन बहिनी बहिनी सब्जी खरीदे बर। मोर छोटे बहिनी मन सन आ हों, त हमन सोचत हन का सब्जी ला खरीदन करके। त एदे जगह मोर बहिनी ला कोचई दिखिस हे, अउ कोचई सब्जी ह ओकर फेवरेट सब्जी में से एक हरे। त हमन ए जगह खरीदत हन कोचई। त ओह बोलत हे, "आज मैं अपन पसंद के सब्जी मन ला ही खरीदहूँ" करके। त ए दे जगह भाजी सब्जी बेचावत हे, करमत्ता भाजी, लाल भाजी, कांदा भाजी, बहुत सारा भाजी रखे रहिस हे भाजी वाली ह। त भाजी सब्जी काकर काकर फेवरेट हरे, भाजी सब्जी कोन कोन ला बहुत पसंद हे, तेला मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हमन ला अउ सब्जी खरीदना हे, अभी तो हमन एक ही ठो सब्जी बस खरीदे हन, त सोचत हन अउ का खरीदन करके। फिर मोर बहिनी बोलिस, "पहिली जरूरी सामान हे, धनिया, मिर्ची, टमाटर, अदरक, ओला खरीद लेथन" करके। त ए दे हमन ए जगह टमाटर खरीदत हन संगवारी हो। ओकर बाद फिर से अउ सब्जी खरीदबो, काबर कि अभी हमर मन के सब्जी के खरीदना बाकी रहि गे हवे। त आप मन ला हरा सब्जी में कौन सा सब्जी बहुत ज़्यादा पसंद हे? आप मन के सबसे ज़्यादा फेवरेट सब्जी कौन सा हरे, तेला मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त ए दे आगे मोर बहिनी मन अब दूसरा जगह सब्जी खरीदे बर। हमन अब खरीदत हन कटहल सब्जी, काबर कि कटहल सब्जी ह भी मोर बहिनी के पसंद में से एक हरे, फेवरेट सब्जी में से एक हरे। अउ वैसे भी ये कटहल ह बारहों महीना नी मिले संगवारी हो, सीजन सीजन में बस मिलथे, तेकर सेती जब तक मिलथे खा के मजा ले लेना चाहिए। त ए दे हमर सब्जी ला देवत हे सब्जी वाला ह। ओकर बाद हमर होगे सब्जी के खरीदारी, हमन खरीदे हन बहुत सारा सब्जी। अब फाइनली हमन घर जाथन, त घर जाके ही मिलहूँ मैं आप मन ला शाम कन। त अभी बज चुके हे शाम के 7, अउ हमन जाथन अपन बहिनी मन सन गुपचुप चाट खाए बर। मोर बहिनी मन ह बोलिस हे, "तोर 1200 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हे, त हमन ला पार्टी दे" करके। त ए मन ला लेगत हों मैं गुपचुप चाट खवाए बर। त आप मन के बहुत बहुत दिल से धन्यवाद संगवारी हो, मोर सपोर्ट अउ सहायता करे बर। त ए दे मोर बहिनी मन कहत हे कि हमन दू दू प्लेट खाबो करके, त मैं बोले हों, "चलो ठीक हे, मन के भरत ले ही तो खाहू" करके। त हमन फाइनली अब पहुँच गेन गुपचुप के दुकान में, बाबा चाट वाला करा। आप मन अगर मोर नगर या मोर गांव के होहू, त आप मन ए गुपचुप वाला ला बहुत अच्छा से जानत होहू, अउ बहुत टेस्टी अउ अच्छा बनाथे एहा। अउ आप मन शायद मोला भी अब जान गे होहू थोड़ा थोड़ा। त ए दे मैं अपन बहिनी मन ला बोलत हों, जेला जो जो खाना हे, वो जाओ बोल के आओ करके। त गुपचुप वाला ला अब हमन ऑर्डर दे चुके हन, हमन ला का का खाना हे करके। त ओ बनावत हे, अउ हमन थोड़ा इंतजार करत हन संगवारी हो, काबर कि अउ बहुत झन हवे, त थोड़ा से वेट भी करे ला पड़थे। त फाइनली अब मोर सेव पूरी आ चुके हवे। आज भी मैं सेव पूरी खात हों संगवारी हो, काबर कि मोला सेव पूरी बहुत ज़्यादा पसंद हवे। गुपचुप तो सब जगह मिल जाथे, लेकिन सेव पूरी ह सब जगह नइ मिले, अउ मिलथे भी त अइसने फॉर्मेलिटी वाला मिलथे, टेस्टी वाला नइ मिले, मनपसंद के नइ मिले। तेकर सेती मैं ह इहाँ आथों त सेव पूरी ला ही ज़्यादा लेथे। एक बार कैसे कर सकबे ऐसा? गुपचुप आ गे, अब एकर लालच ला देखो। हमन खा डरेन संगवारी हो, अउ हमर मन के प्लेट भी खाली हो गे, लेकिन अभी तक हमर मन के मन नी भरे हे, तेकर सेती हमन फिर इंतजार करत हन गुपचुप खाए के। अउ मैं जात हूँ फिर से ऑर्डर दे बर गुपचुप वाला भैया ला, का का बनाना हे तेला बताए बर। त ए दे मैं बतावत हों कि भैया हमर मन बर फिर से बना दे गुपचुप, चाट, सेव पूरी करके, अउ मोर भाई का खाही तेला पूछ ले करके मैं ह बोलत हवों। इंतजार करे ला पड़ही बनत तक से। त ए दे हमर इंतजार खतम हो गया, अउ आगे हमर मन के गुपचुप हा, काबर कि सेव पूरी मैं पहली ही खा चुके हों दो प्लेट, त अब हमन खाथन गुपचुप। त गुपचुप के पानी बहुत खट्टा रिहिस हे, काबर कि मोर बहिनी ह खट्टा वाला पानी ला मंगा ले रिहिस हे, अउ मीठा नइ डले रिहिस हे, खट्टा मीठा दोनों मिक्स रथे, तब मस्त लगथे। त ए दे मोर भाई भी खावत हे ए जगह, मस्त हे इहाँ गुपचुप, टेस्टी टेस्टी। त मोर ओ दिन के वीडियो हो संगवारी हो, काली माता मंदिर वाला जो डाले रहे हो, ओ थोड़ा से अधूरा रह गे रिहिस हे, मोर कुछ क्लिप ह छूट गे रिहिस हे। त आज मैं ए वीडियो में ओ थोड़ा से क्लिप जो बच गे रिहिस हे, ओला लगा दे हव। त आप मन वीडियो के मजा लो संगवारी हो। हमन काली माता के मंदिर आए हन अपन संगी करा। त बता।